तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज आए हूँ मैं भागी करा मिले बर, ये मनोहर भाई के साथ में। मैं हरंव, मैं हरंव। नहीं, मैं हरंव, मैं हरंव। मैं बता कौन है। अउ भागी भाई कुछ भी संगवारी हो, अगर आप मन के गांव शहर में देवांगन लड़की होही तो जरूर बताहू, बेचारा शादी के उमर हो गए हे। तड़पत हे, शादी जरूरी एकर कराना। काहे बेचारा कहाँ पता है, लड़की देखे ल जाबे त लड़की ल देखाबे त लड़की वाले मन का बोलथे, बोलथे लड़का ल डॉक्टर ला दिखाई। काबर खुदे दिखत भाई आप मन ला एकदम सिंगल फाफा ऐसे छिनी मुड़ी। चलो। तो संगवारी हो, अभी हमन ह बनसाकरा रोड और दुलदुला रोड के जंगल में हन हमन। हमन आए हवन इहाँ कुछ खोज करे बर दवाई के। तो यहाँ संगवारी हो, आज हमन थोड़ा रील वील शूट करत हन और मस्त एंजॉय। और तुमन ला भी दिखावत हन कि जंगल चोक। भाई, जंगल में फल्ली घलो बेचथन, संगवारी हो। और जंगले में भाई ह बेचथे का फल्ली, बता भाई। फल दुकान। हाँ। और लकड़ी इहें लेगथे। हाँ। नहीं का बेचारा लकड़ी लेके ईमानदारी के काम करथे, लेकिन का करबे, जगह से हटा देथे, टांग गए, कांदा झंडर से। दे, दे, दे। और ये जंगल में पूरा मस्त मजेदार स्टोरी। मोकैया कति हे, एती बर हे। और हमन आए हन, मोकैया भी हे कहाथे, तो मोकैया खाबो करके। संगवारी हो, मुकैया कौन कौन जानथो, मुकैया काला बोलथे? मुकैया जो एकदम चटक मटक खाए हूँ बचपन में, ओला मुकैया बोलथे। और ये देखो पूरा तगड़ा। जो करिया वाला लिखा। फिर करिया वाला यहाँ दे, मतलब पूरा तोड़, तोड़, तोड़। और तोड़ो ना भाई पूरा यार। ये देखो संगवारी हो। ये पके वाला मुकैया है, महू नहीं जानत रहे हूँ, आज जानत हूँ। अरे, मोला पता नहीं रहिस। और ये अपन मुकैया। ये खाए के चीज? और खाए के। ये हरे, का हरे, ये हरे, देख। बचपन में चटक मटक खाए ना, तो ये मुकैया सेम ही हरे मुकैया। खा लेबे, जहर वाला लो। अच्छा लगा। अम्मट हे, अम्मट, अम्मट। मनोहर भाई के तो चलत हे पूरा। एकदम मस्त लगत हे, खट्टा खट्टा लगत हे मुकैया। मैं डराता हूँ संगवारी, वो नशा वशा वाला कोई है। जय। मुंह ज्यादा झाड़ निकल ही। तो मैं भागी भाई ये मतलब तोड़त हे। पूरा मुकैया के फुल मजा देख लो, इतना फरे हे कि बहुत बड़ा। ये जो मनोहर भाई जी पेड़त हे, और मैं तो अपन वीडियो बनाए में बिजी हूँ, और मोला कैमरा पकड़ना बहुत मजेदार लगता है। मुकैया ये देखो, तोड़ लो, सेम बोइर हे, बोइर। तो भागी भाई चेती खजवा का हो गया, समझ नहीं आती। तो आधा तो आइटम के टेंशन में है कि कोई ढंग से पटत नहीं है। और काय वो वीडियो के माध्यम से अगर सेटिंग होही तो भाई भागीरथी यादव आईडी चलाथे, जाके वीडियो कमेंट भी नहीं, कमेंट नहीं, मैसेज में बात कर सकते हो, कोई नहीं बताने। तो पता है कि मैं तो नहीं बताऊंगा, काबर मैं एकदम सच्चा आदमी हूँ। बस मनोहर भाई बताहूँ जब जाही तो ना भाई। मोला मत बताओ दादा, देख के रहू। और एकरो बर माल पटाना है। हाँ। अब माल तो पटत नहीं, बेचारा रोवत हे, एक तो ओती जात रहिस हे रोवत रोवत। मैं नहीं रहा हूँ भैया, माल नहीं करके। मैं कहीं चला तो अगर पटवात हूँ। काबर अभी इंस्टाग्राम, यूट्यूब में ना फट ले पड़थे, यानी खर्चा उर्चा करे करे ना यार, तब तो पहुंचबे कैसे यार? हाँ ना यार। तो ये समझे नहीं ना यार। क्या लगते मैं रोवत हूँ? ये सकले बतात हे, देख लो पूरा सुखा गया मया में। भांवर किंजर के, भांवर किंजर था ना मना। हाँ, हाँ। नहीं का सात फेरा लेवत हे। हाँ, आधा पके, आधा, आधा। तीन फेरा हो गए। तुहू मन खावा ना यार, मजा आही ना। किसे यार? हाँ ना यार। ये तोड़ के रखे हो, देख, ये देख। हाँ, हाँ, मनोहर भाई दबा के खा ना यार। तो संगवारी हो, अब जाए के बेरा हो गए हे। हाँ, और वो जैसे ही फोन करही, ओकर बाद हमन ला निकलना हे। जैसे अपन फटाका उटाका फूट जी दइंड के ना, फिर तुरंत हमन गाड़ी चला के निकलबो। और बाकी तो एकदम मजा आथे यार, एती बर पूरा देख सकथो, पीछे डैम हे मस्त। चलो, बाय बाय। बाय बाय।